अरे हमरा तक खाली एगो संस्कारी बहू चाहिए। अरे एगो पोता बिना हमरा रास्ता चलल मुश्किल हो गइल बा। अब हमके राजा के मर्दानगी पे शक हो रहा बा। कुंडली में 2 गो बियाह बा, दूसर बियाह करला हो सकेला कि ओकरे से संतान हो जाए। कभी खुशी कभी गम। आज सुबह 9 बजे रापचित चैनल पर। हमें डिस्पेंसरी आम आदमी खातिर खोलने बनी और आपके तो मालूम बा आज के समय में अगर छोट मोट के भी बीमारी होता और लोग शहर भागते रहे और बड़का बड़का हॉस्पिटल में दिखावते रहे तो कई लोग के खेत बिका जाता। गरीबी के का मार होला वो हम अच्छे से जानता नहीं। हमनी के और एकरा बीच में एगो दीवार बा, अमीरी गरीबी के। ए डॉक्टर साहब, दवाई समझ के ही प्रसाद खा ली। दुनिया के हर एक पति अपना पत्नी से हारे ले। ए भैया, अगर तुम ना होते। आज दोपहर 12 बजे रापचित चैनल पर। पूर्वांचल के धरती पे वह होला जौन हम चाहिए। प्यार मोहब्बत शादी ब्याह ये सब तू ना सोच सकेला। बाबूजी साक्षी हमार जान ही हमार जिंदगी ही। तोहार जिंदगी तोहार जान खुदे तोहार नहीं के। वो महापापी प्रचंड सिंह के मार के ई पूर्वांचल के धरती के पाप से मुक्त करा ही तोहार कर्तव्य और धर्म हो। यह तोहार जीवन के लक्ष्य हो। पूर्वांचल आज दोपहर 3 बजे रापचित चैनल पर। लेकिन एक न एक दिन मेरे सामने आएंगे और अन्याय में कोनो प्रकार के साथ हलना अन्याय के बराबर ही होला। तू अभी तक सुतले बाड़े? बाबूजी होंगे 25 साल से कोर्ट में वकील बड़े, लेकिन आज लेको मुकदमा जीत लेना। अब 15 साल से डेली हमारा पे को केस कर देता है। निकामा तोरा पता बा ना, जब ले हम पियब ना तले हमारे जुबान से आवाजे ना निकली कि का हमारे बतियावे के बाद। आज शाम 7 बजे सन ऑफ बिहार सिर्फ रापचित चैनल पर। और एक बात हमरो भी सुन ली, राउर इज्जत खातिर हम अपन जिंदगी नर्क में ना डालब। वो लड़की के बढ़ाई करेला जवान भरल समाज में हमारी इज्जत के बखिया उधर के चल गई। रापचित चैनल पर।